जल्दी जल्दी कही कही के तू हमरा के लेके चली एलू लगावत रहनी लिपस्टिक काजर वजर अब बाल में जुड़ा देखा कितना खराब लागत नी ए जी रवा नौटंकी रहुए के अच्छा लागेला हमके तनको ना अच्छा लागेला नौटंकी से सज जाला धज जाला कितना अच्छा लगा तू लगोले वाला उठला ली गौवा के लोग तार पर मरेला कहेला कि मिल जाइत न त कुछ कर देती लेकिन हम बानी न त हमर से डेराला सा जी मार के ओकर फाड़ देती करे जावे न मोले ली कौन कौन सा आ कैसन मेहर मर देबा हो आ कि मेहरारू के बेइज्जती हो या दूसर कोई कुछ अनाप शनाप कह के चल जे तू बर्दाश्त कर लेबा ना न कहियो स चोरी छिपे कहला स जहन तमाशा करेला अपना घरे दुआरे हम सही लेनी लेकिन हमर महतारी के सोजा कुछौ कहला हमरा के आ शौक सिंगार कइला अरे यार हमरा के त बेकार लागत है देखत कितना गुंडा सुंदर लागत है बूढ़ पुरानिया अच्छा लागत नी आ जोन कहला सब बता देता नी गोठाई चटिया पे ब्रिजेश डॉक्टरवा कहेला तहरा के कि कितना नीमन बिया अच्छा बिया रमेश रंजनवा तहरा के कहेला समझ गेलू ना चुपचाप रही ना काहे दिमाग खराब करता नी जीरौआ का दिमाग खराब करे के बाटे चलो तू चलो लेकिन हम जो लगाई तो कुछ कहियो मत हमरा के ठीक बा चल आई त सुना है आए तर झोरा में रखले बानी लिपस्टिक का पाउडर वो कुछ नहीं करे ना छुया मत बता दी ठीक ना छुया मत न त हम चल जतनी घर जा अरे सुनी का सुनी रवा के पाके एकदम से जिंदगी हमरो शौक हो ना यार ठीक बा देवता करब शौक सिंगार लेकिन ओतने भर की जितना सब कोई देख के तनी हम सोचिला कि लोग हमरो को चुम्मा देवे हे गाल पे हमहू केहू से फ्लाइंग किस करती हमहू केहू से रिचार्ज भरवती मोबाइल में एकर मतलब कोनो सौतिनिया के तू रखले बा ना तो हर शौक जागा पहले त ना जागत रहे ना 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 ऐसा कोनो बात नहीं के सुधार जा चलो तना गोड़ कचकचा ताटे न बुझाता कि लड़की हमार निकल गइल बिया घर से काहे से कहत रहे माई तू बोलावा हम ना आई बोला देनी हमी मान ला नाप सपना कुल देखतनी के जानताटे कि ओ मैं पाहुन लेके चली आई काहे ने काहे उल्टा सपना देखतनी कि हम ना बच माई अरे अम्मा जी आ गइलो खुश रह अरे अम्मा जी गोड़ लागतानी खुश रही आई बैठी कुल कहीं समाचार ठीक बानू का ठीक बाटे देखतनी कि भूख सुख लगते नहीं खे कैसन हो गल बड़ी दोबारा आके रे तू का करी दोबारा ही के ना बाटे घर में केहू खाना दाना बनाही वाला नहीं खे एही ले तोहरा के कहत नहीं कि चल हमरे के रही ह त बेटी के घर के पानी ना पियल जाला त खाएका ना खाएल जाला बताई पाहु तू पुरानका जमाना लेखा जिए एक दौर दे त मुंह बोले बा हिस्सा बखरा खाती ये फलाना बा मर जिन तुनकर हिस्सा बखरा हम ले ले अम्मा जी ऐसन काम मत करब ठीक बा अपन घर ह अपन पुरखों के ही घर ह जमीन छोड़ल ना जाला दिहल जाला बचा के राख बिस्कुट बाटी बाबा में नमकीन अरे रहे द पानी उनी पी खइनी जा रास्ता में बड़ी तेज प्यास लागल रहल त यहां के चाउमीन किननी है एक प्लेट खइनी है पियनी है तइनी हमी तबियत पानी बताई अपन माई रे अरे ठीक है रखी जी कुछ खाए पिए के मन करता खाए के त मन नहीं के करत हो कुछ भूखे नहीं खे लागत तो दवाई ना ले लिए देखा के डॉक्टर के लेल में तबे ना बैठल बनी सुनी ना वो काम करी और ब्रिजेश डॉक्टर के दुकान से दवाई ले ली ठीक ना बहुत अच्छा दे अरे वो हमरा काम के हम अरे जानते बड़ी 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 बात टमाटर का लइका बा हम सहूर कुछ कतरे मुंह बन के रही अच्छा अब तो वही जाना जाए के पड़ी ना जानी पाउन की कही आदमी की बेटी की है रह के ई बतावा दूसर कोई कही तो दूसर कोई खाएका पहुंचाई जी हमरा घर में एक टाइम के अनाज ना रही तो ये ना बा आज भगवान हमके बेटा दिल रहतन त मार के चाहे गरिया के रहित पतोई त देइत ना करित ना अरे माई बेटा ले कम बानी ये के कॉल के तोरा खबर लेत रही ना रे यहां तक कि बता अपना सास ससुर से लड़ाई झगड़ा कर लेनी कनी ना हमर महतारी आई त आई तोरे खातिर ना तू बस सही सलामत रह अम्मा जी कुल बात छोड़ी बताई हम कैसन लागत नहीं खराब लागत नीनू शिकायत बैंकरा से हमारा के क्रीम पाउडर ना लगावे देली है चेहरा पर अब देखी तो आज माटी साटी बैठी तो ऐसे करके देख लो बुढ़ावा नियर लागत है देखिए मम्मी कभी ना कि हमरा दामदा के एक लौरी हां के ले क्रीम लगावे नी मतलब फेरी लवली लगा लेनी तनी हमहू लोग का कही हमरा बारे में मरद के दूसर क्रीम होखेला के मरद मारू क्रीम तो वो तो ना लगावे देली है ना कीने देली कि रुआ का क्रीम लगाई मरद काम करला गरा माटी में रोका करब लगा के अरे ससुरारी में आइल बानी आ दर दे ऐसा ही देखतनी कि हिस्सा बखरा खाती
तो गुरही आइल बाटे। बुचिया कुछ बना लो, खा के अइलू ह। अब तो के का खाए के बा? हमनी के खइला के छोड़, बोल बनाई। हमारा के आलू गोभी के सब्जी या दाल पूड़ी खाए के मन करता। ठीक बा, हम बना के तोरा के लेके आवत तनी, ठीक ना? बैठ। लड़की के ना यही जा आराम बा ना वही जा आराम बा। आमा जी रुआ चिंता मत करी, ठीक ना? हमनी के मानी जा, रोका टेंशन लेता नहीं। हाँ सुनी, हमनी के जो 6 महीना 7 महीना जितना दिन रहल जी, हाँ रुआ रही। सेवा कल जाई रुआ के, ठीक ना? अब रौरे न बाटे के करा के दे। हाँ बुचिए कि नावे न नावे तो होइए गइल बा। एजा रही जा चाहे ओइजा रही जा, तो जल्दी चली हमारा घर, अब हम ना मना करता जी नहीं। ना। देखी वहाँ रहब ना तो मान ली कि समधन समधन में सेवा पानी कुल होई, अपन प्यार दुलार बढ़ी तो अपन रुआ ठीक रहब। आज ये बात बताई कि बीपी कैसन बैठे रहू, मतलब कम बा कि बेसी बा? नहीं ठीक बानी। नपौली हाँ हाँ? नपौले बनी आई रहून डॉक्टर। रुआ अब छुट्टी सुबेरे तैयार हो कब लिया के चलो गोठाई चटी पर रुआ के, ठीक ना? ठीक है बाटे। हाँ अहू के आवतनी छुट्टी लेके कहनी कि की अरे बूढ़ाऊ पापा जी अब के करा खातिर कमाई ये हन। तो बहुत खुशी के बात बा। हम तो 2 महीना पहले बोल रहे रहनी कि विदेश से एगो टारच लेके आई, तो बहुत बढ़िया बाटे। एतु हो गइल बाटे। ठीक बाटे, चली जाई कुछ खा पी ली, पैसा बा ओइजा हमार देखे एथुआ में जाई कुछ लिया तो लिया हम दे। अपना पैसा के ले आवत नहीं, ठीक ना? रुआ पैसा बचा के रखल जाला, ठीक ना? दिन दशा कैसा ना जाई, आए समझता है ना जुग जमाना को। जा दी अब रोवे न बनी मुआई में चाहे जियाई। काहे ऐसा शब्द बोला तनी? दामाद और भगवान सास में हमारा के कहाँ बहुत बेटा देले गहरा बड़ा। रिश्ता होखेला, ठीक नु? उहे माने भगवान हमके कहाँ बेटा देले देखी बड़न फोन की। अरे पापा जी के फोन। हाँ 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 बुझाता कि चढ़ गना जहाज पर। हाँ बतिया ली बतिया होता ने बतिया ली ना तनी बोली। का हो बोला। जहाज पर चढ़ गइल? ठीक बा ठीक बा। हाँ फ्लाइट से उतरी है तब ठीक बा। बताओ, हमार माई दोबारा के एकदम आधा हो गइल बिया। ये भगवान जी, इहे आज एगो हमार भाई रहित भौजाई रहित तो मार के चाहे गरिया के पूछतन सन, जौने 2 कवर खै का देतन स त देतन स। एकदम न ओकर उठल बैठल दुश्वार हो गइल बा, न एक लोटा अपने से कल पर से पानी चला के पी सकेले न खा सकेले। आज हम ऐनी ह बनैनी ह त लागता कि भर पेट उ खैले बिया, नहीं त क दिन से बिना खैले पियले रहल हिय। का ये भगवान कैसन दिन देखावा हम तोड़ा। तो लागतानी तितली शहर के, हम तो लागतानी बलिया शहर के। देखा हो जान हाय कैसा हे लागता भगवान। बोला देखा ब्यूटी बनारस वाली। अरे आराम से। हाय का है नसनिया बजानिया लिखल रहो कल हनी जी, लाज नहीं लागत? का कहनी ह कि हमरा नैहर में जाए तो ढंग से उड़ से रहम। देखा हम एमा ब्यूटीफुल लागतनी, होठ के लाली कान के बाली तोहरे ले बा, आ हमारा प्यार आ तोहारा प्यार बिचवे में बा। देखा अरे कैसा तोहरा लागतनी? लेखा बहू के पाके न जिंदगी भर पछतही के बा। का करी, माई बाप का मजबूरी देख के तोहरा भेरी रही गईनी, न त हे नाच बजावे वाला कि इंसान की लगे न हम ना रहती। हम तो दिन भर नचनियन के संगे रही के बाजार के नचनियन के संगे रही के बिगड़ गइल बड़ा ना। माने कि तबे से तू बरबरा तड़ू बोला तड़ू, अबे माने चार कि गो काहे याद- खिसिया तड़ू? हम कितना निमन लागतनी, एकदम प्रियंका लागतनी, अबे प्रियंका 4 गो राय। आदमी तोहरा के देखी त का कही हो कि बताओ फलाना का पहुनावा आइल बा, का अपन वेशभूषा बना के आदमी रखले बा। देखी तो कुछ कही ना, कही कि आई लव यू रानी, बस हमके तो वह चाहिए प्यार। मिस संजोली मुझे प्यार चाहिए। कोता न तोहरा प्यार चाहिए, प्यार वसल रहेला 24 घंटा। आए लाज शरम ना लागेला? अच्छा बताओ तोहार भतार बा हम पैंट कुर्ता पहिन ले, तू लाली लिपस्टिक लगा ल, चूड़ी पहिन ल। पहिरादा अरे पहिरादा। जाए मौगड़ा इंसान, कबो ना सोचले रही कि हमार मरद ऐसे मौगड़ा निकली। हम तो सोचले रही कि जाए द खूब हीरो लेखा झाड़ बना के चली, लेकिन तोहरा लेखा पाके तर गईनी। हम हीरो ना, हम हीरोइन है। हम तो लागतानी चुप रह, चल कोई आदमी देखी तो कही कहाँ का नचनिया बजनिया आ गइल। कहाँ का बता दो, राकेश गोड़वंशी है। जाके निकाल के रख द, ठीक ना? तोर गुणवंशी है, को निकाल देबे ही कह दो अपन बिरादर के नाम काहे डुबावत रू? राकेश गोड़वंशी है तो है। आई कुल झुमका हाई हाई का जरूर लगैला के।
हाँ ऐसे लगा दियाला पर चेहरा पर रौनक आ जाला, चेहरा एकदम बुलंद से उजागर हो जाला। देखा हमारा माई के तबीयत खराब बा, ओकरा भी कुल वेशभूषा बना के मत जाई ठीक ना, न तो कोमा में चल जाई देख ली तोहरा बन के जाई तो। हम गधा है बुढ़वा बन जाई। हाँ का कहती न अपना मन में उ? अब तोहरा के नाच बजा पर नहीं जाए कि ठीक बा ना। अब कुल काम छोड़ के दूसर कोनो काम ऊपर आवा, जाके बाहर विदेश कमा धमा। देखो उन्हनी के संगे हमके लागत है कि बिगड़ गइल बड़ा स्टील तू। कंपनी या लोहा कंपनी में ना जा पाए, काहे से कि ऊपर से गा गिर गेल ओकरा मर गेल। हम ना जाइल चाहिला। जो सही कहेला आदमी कि जौना चीज से जतने दूर भाग उहे चीज तोहरा मिली। हम तो लगतानी तितली शहर के ना निकलबो ना हमरा आँखी सन होकर तोहरा के देखल नहीं चाहत हम। जा हट जा तू। बतावा सोचनी ना कि नैहर में जेब ना हमरा तो चैन से हमरा के रहे देब, लेकिन ये जुकियो हमरा के 2 रोटी तू खाइल दुश्वार कइले बड़ा। जौन नौटंकी करे के बा कर, लेकिन घरे में करिया, बहरी मत निकलिया। तो से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करो तनी तो ठीक जा बना चल देवता। जाना यारवा छोड़ छाड़ के। हम जा तनी रजनीश बैंड पार्टी खुलल बा, वही में हम चल जाके डांस करब। और का बढ़िया हो मक्काली चरना, मोहन भंडारिया, कांसीराम मामा, अनंत मामवा कमावा करेला हम। आज खैनी है तो तीहा जुड़ाइल ह। बेटी दामाद हमारा आइल बना जब तब बुझाता कि हमारे घर में केहू बा। सही कहाला जेकर घर रहेला ओकर रहे वाला ना। पैसा रुपया केवनी काम खातिन के जांगरे नइखे। बाहरे जांगर का कहल जाए हे भगवान। दुख और अधिका खिया देले बे लइकी हमार। माई के पूछिए का करत रही जुकिया का करम दे तनी गोड़वा थो दे तो दबा दी। रहे द थकल बाड़ू तू। अरे द ना हमरा तो रोज थके के बात। अरे रहे दे रे बुझिया माई रे रहे द। कनी एगो टानिक मंगा दी तोरा के। ना हो टानिक नहीं खे तू कमजोरी भइल बा कौनो। कमजोरी नहीं खे भइल ठीक बानी। तोरा के देखो तनी ना तो सोच ले हमारे एकदम रोवाई आवे लगा था, लेकिन का करी कतनो है तो महतारी न है रे। बीमार बनी यही में तोरू छोटकी चचिया झगड़ा कैले रहे, कहते वही तरह मर जइबी। कहनी ठीक बजाय तो कोनो बात ना, आराम ना चाहिए तो तोरी चाहला ना चाहला में कहा खाली यही खाती कह मजाक में कह चाहे सीरियस कह कहती कि जला खेता बा ये दीदी काहे नहीं किए तू कहते था हमारा के कब देबो मत करिए ठीक ना। ई मत सोचिए कि तू अकेले बाड़ी, तोर बेटी दामाद तोरा साथे बना हमार सरे। बेटी है दामाद हमार बेटा बेटी बना सब कुछ नहीं के जरूरत इतना वर्ष पर बेटी रही दामाद रही मका हमार रही हंस। कनिया तनी मुर्गा मछली मंगा के बना दी इनका ले खा ले। कितना दिन तोरा हो गइले होई खइले पियले कोई। पैसा निकाल लो बा अलमारिया में दे दो। अरे हम चुरा के रखले बानी उनका ले 500 रुपया ठीक ना बा मंगा दे। रखले रहता के काम करी पैसा बाटे का कर तनी 150 रखले बाड़ू ना तो चोरा पचरा के कामे आई हम ना रहब तो सुई दवाई में आ चाहे मान लो कुछ आइए कोई बेचे खोचे वाला तो मन कोई पतो ही पबानी बाप तार कमाता ना हमारे खातिर ना तारा खातिर के करा खातिर कमाता। अब बाबूजी के बुला लो घरे द्वारे आवत ना पाऊ ना बतनिया ना बाबूजी उतर जिहन काल तब जाए दे तब 2-3 दिन रह। करवाला पिया हो हमके तरसावला, गावना करवाला पिया हो हमके तारा। मम्मी जी बट देखी हम कैसन लागतानी नु बढ़िया बोली का कहले बानी। अरे माई हम जहिए पागल हो जाए सोच ले। उनकरा फेरा में रहुआ मत रही, हमके बताएं कि हम कैसा में रहुआ हमार बड़ाई करी। छी बहुत गंदा लागतनी। गंदा तो वो बेरा लागत रहूं। अब हम सुंदर सुशील हो गइल बानी प्रियंका राय। ए राय अरे मन तो करता ना कि थार गोड़वा हाथवा तुर के एक दरी बैठा दे तो हगल मुतल कुल बोला तारी तो तोहर लोलवा पूछ के देखा तरी ना माई कितना दर्द दिया लेखा बाजता नहीं कहानी है कि हतना निमन नहीं खे जका दर्द दिया तो जाने नहीं ना हर बात जाना तो हमके समाज या दर्द से मतलब नहीं खे, हमरा अपना से मतलब बाटे। लागता नी तितली शहर के कहानी है कि हतना सोच धस के हमरा महतारी की सोझा मत आई। बे नाच बजा छोड़ाविन करा ले का वो में कोई इज्जत बा। का करी रे माई हम तो कहिए बोला तनी कि देख तू कोनो कंपनी में काम पकड़ लई बड़ी काम खिसियाल ने कर छोड़ पापा दो। ये सब हटाई। हमारा लगे ना बहुत सारा पैसा बा, नचिया में जब जाई ना वो नचिया में ना चोली में भर भर के
माने कि कपड़ा लपेटल रहे ओमा भर भर के बाक रे पूजा भाई का तोर मरद बतिया तो हट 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 हमें जैसे जाई हट बहुत पैसा बाटे हमारा ठीक नहीं के सोहात नहीं के तनी कोई लेकिन इनके बतौले नहीं की हम अरे अरे माई जतना फेंक दी ह तू इनका बात पे विश्वास कइले हई उतना पैसा रुपया रही त राजा ना अरे हो मैं कुल गलत सरत करे न सरे राम हमें चिन्हे न सब देखी हमारे जो दर्द से सुने के करवावे के हाय हाय कुल हटाई हमरा के बिल्कुल पसंद है कि हमारा यहाँ एक जना सा लगियन घर में आए तू हमरा के काहे के घर से ले लू ई बताओ हम घर में देवता, सजल धजल रहती एगो एगो काम सटो करो। गवनी हम जय जुके से तू जौने रास्ता आइल है वही रास्ता चल जा काहे कि हमार दौड़ दिया से हमारा महतारी बाप के बेइज्जती नहीं करवावे के ठीक ना जाए दादा तू अपना माई के अगोर हम अपन घरे या गांव प्रोग्राम अगोरी पैसा गाड़ के रखले बड़ा तनी दे देना 5000 माई मांगत रह ले लो देबो? हां ले लो जा धैले में तकिया में डाल के ले लो तकिया में तो चेक करमी 20 गो रुपया रहुए 20 गो उहे ना हाँ 20,000 वही के नाम कहतनी ही रे बुढ़बक इंसान मन तो कर तक लोला तक कुछ माने कि नहीं हम कोई दिन पैसा नहीं हाँ। रखले पैसा तो बटले बा 20 रुपया का तो 20,000 कहबो हमरे खातिर उहे तो सब बुद्धि बटात रहे तो का खेत के पिछवारे घर के पिछवारे का करत रहो हो फेरे लवली 5 रुपया के आवेला 5 रुपया के चूड़ी आवेला तारा 5 से रुपया के बतियावल पैदल गइल सोचला कि कुल बराबर बाटे रोते जिंदगी हमार कट जाई ह जब से तारा घर में हम गइल बानी तब से तारा से मुंह लागल बेकार बाटे तू खाली बर खाली बात कहानी है काटत कि रही। सोच दस के हमरा महतारी के सोझा मत जाइए रे बेशरम बिहायवा कुत्ता कमीना आए अब अरे तारे तू सुनबे तबे तोर दिमाग ठंडइबे करी रे है देखो तो है पूछ दे तोहर लीला रा कुछ देबा पूछ दे भुला जा मर्द हुआ भुला जाए बहिने समझ ल जनतो नहीं खा नागिन लेखा हम रंग बदली ना जाके निकलबा कि ना निकलबा हो निकल तो उठा जल्दी एगने तो काली महीना आइल लिए दादा सही कहेला कि लात कर देवता बात से ना मानेला अब तू वही अरे जाई बे रे तो गला नमो हसबे हमारी महतारी बापा को जा तनी अब सीधे घर से तनी यही बेरा तो भुखाइले रहल जब बरे तारे सुनल दिमाग ठंडा गइल बताओ अबे चाची चाचा देख ली हंस तो हंसबे ना करी हंस कि करे बड़ी आघायल रही कि हमार दामाद लाखों में एक भाई का लाखों में एक बकिलारी लिपस्टिक लगा के चलता चनी निकलवाई हो दादा घर से बहरी पगले त चल जाई ना तो नाम हंसवा दी